राष्ट्र आज मना रियो है 72वों गणतंत्र दिवस। दिल्ली में आयोजित मुख्य समारोह में राष्ट्रपति रामनाथ कोविंद राष्ट्रीय ध्वज फहरार परेड री लीनी सलामी। राजपथ माथे देश री सैन्य शक्ति और सांस्कृतिक विरासत रो हुयो शानदार प्रदर्शन। गणतंत्र दिवस माथे जयपुर में राज्य स्तरीय समारोह में राज्यपाल कलराज मिश्र फहरायो तिरंगो। मिलीजुली परेड री लीनी सलामी, सांस्कृतिक कार्यक्रम रो होयो आयोजन। गणतंत्र दिवस माथे राजभवन में राज्यपाल कलराज मिश्र, विधानसभा माथे अध्यक्ष डॉक्टर सीपी जोशी फहरायो तिरंगो। जयपुर जोधपुर में हाईकोर्ट परिसर में फहरायो गयो राष्ट्रीय ध्वज। गणतंत्र दिवस पर जयपुर में बड़ी चौपड़ माथे मुख्यमंत्री अशोक गहलोत और प्रदेश भाजपा अध्यक्ष डॉक्टर सतीश पूनिया फहरायो तिरंगो। गणतंत्र दिवस माथे संभाग और जिला मुख्यालय माथे फहरायो गयो राष्ट्रीय ध्वज। जलसा माय कोरोना गाइडलाइन रो राख्यो गयो ध्यान। नमस्कार, गणतंत्र दिवस री हार्दिक शुभकामनावां रे साथे दूरदर्शन समाचार माय आपरो घणो घणो स्वागत। मैं हूं गौरव शर्मा। समाचार अबे विगतवार। राष्ट्र आज 72वों गणतंत्र दिवस समारोह पूर्वक मना रियो है। मुख्य कार्यक्रम राष्ट्रीय राजधानी दिल्ली में राख्यो गयो, जठे राष्ट्रपति रामनाथ कोविंद राष्ट्रीय ध्वज फहराया और परेड री सलामी लीनी। राष्ट्रपति अंगरक्षक सलामी देगा। राष्ट्रीय सैल्यूट पद्यम देख। राजपथ माथे देश री सैन्य शक्ति, वैभवशाली संस्कृति और समृद्धि ने दर्शाती झांकियां शामिल हुई। इणमांय राज्यां, केंद्र शासित प्रदेशां रा अर्धसैनिक बलां और रक्षा मंत्रालय री झांकियां शामिल ही। गणतंत्र दिवस परेड रो समापन अत्याधुनिक राफेल युद्ध विमानां री कलाबाजियां और तिरंगा ने सलामी देबा रे साथे हुयो। Absolutely gravity-defying aircraft piloted by Group Captain Harkirat Singh, Shaurya Chakra, commanding officer of 17 Squadron, with squadron leader. गणतंत्र दिवस री पेलियाड़ी संध्या पर राष्ट्रपति रामनाथ कोविंद राष्ट्र ने संबोधित करया। राष्ट्र ने संबोधित करता थका राष्ट्रपति कया कि देश न्यारा न्यारा क्षेत्रा में खासा प्रगति करियो है। मैं यहाँ उन डॉक्टरों, नर्सों, स्वास्थ्य कर्मियों, स्वास्थ्य सेवाओं से जुड़े प्रशासकों और सफाई कर्मियों का उल्लेख करना चाहता हूँ, जिन्होंने अपनी जान जोखिम में डालकर पीड़ितों की देखभाल की है। बहुतों ने तो अपने प्राण भी गंवा दिए। कोरोना के मोर्चे पर अग्रिम पंक्ति के योद्धाओं के रूप में हमारे साधारण नागरिकों ने असाधारण योगदान दिया है। आने वाली पीढ़ियों के लोग जब इस दौर का इतिहास जानेंगे, तो इस आकस्मिक संकट का जिस साहस के साथ आप सब ने सामना किया है, उसके प्रति वे श्रद्धा से नतमस्तक हो जाएंगे। आत्मनिर्भर भारत ने कोरोना वायरस से बचाव के लिए अपनी खुद की वैक्सीन भी बना ली है। अब विशाल पैमाने पर टीकाकरण का जो अभियान चल रहा है, वह इतिहास में अपनी तरह का सबसे बड़ा प्रकल्प होगा। इस प्रकल्प को सफल बनाने में प्रशासन एवं स्वास्थ्य सेवाओं से जुड़े लोग पूरी तत्परता से कार्यरत हैं। मैं देशवासियों से आग्रह करता हूं कि आप सब दिशा निर्देशों के अनुरूप अपने स्वास्थ्य के हित में इस वैक्सीन रूपी संजीवनी का लाभ अवश्य उठाएं और इसे जरूर लगवाएं। आपका स्वास्थ्य ही आपकी उन्नति के रास्ते खोलता है। गणतंत्र दिवस रो राज्य स्तरीय समारोह जयपुर रा सवाई मानसिंह स्टेडियम में राख्यो गयो। अठे राज्यपाल कलराज मिश्र तिरंगो फहराया और परेड री सलामी लीनी। कोविड गाइडलाइन री पालना करता हुआ कार्यक्रम में दर्शकां ने पूरी जांच रे पाछे ही प्रवेश दियो गयो। कार्यक्रम में मुख्यमंत्री अशोक गहलोत, मंत्रिमंडल रा सदस्य, प्रशासनिक अधिकारी और प्रबुद्ध लोगां रे साथे ही आम जन शामिल होया। इण दौरान सांस्कृतिक कार्यक्रम आकर्षण रो केंद्र रियो। राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र। धूप आ रही है आप लोगों को, तो प्लीज। एक भरोसा, हमें लगता है कि हम भारत हैं और ये हौसला है जो। निरीक्षक 5, उप निरीक्षक रतन सिंह के नेतृत्व में आयुक्तालय जयपुर पुरुष का एक platoon, border home guard, platoon number राज्यपाल कलराज मिश्र प्रदेशवासियां ने 72वां गणतंत्र दिवस री शुभकामनावां देता थका सुख समृद्धि री कामना कीनी है। दूरदर्शन सूं प्रसारित आपरा संदेश मांय राज्यपाल राज्य री प्रगति और खुशहाली सारू सगळा ने साथ मिलर काम करबा रो आह्वान करियो। 72वें गणतंत्र दिवस के शुभ अवसर पर मैं प्रदेशवासियों को हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं देता हूं। विश्व के सबसे बड़े लोकतांत्रिक देश भारत की आज़ादी के लिए लंबा संघर्ष रहा है। आज़ादी की लड़ाई में सर्वस्व बलिदान करने वाले अमर शहीदों को मैं विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूं। साथ ही आज भी हमारा मार्गदर्शन कर रहे स्वतंत्रता सेनानियों को नमन करते हुए उनके स्वस्थ और सुदीर्घ जीवन की कामना करता हूं। राष्ट्र की एकता और अखंडता को बनाए रखने के लिए शहादत देने वाले जांबाज सैनिकों, अर्धसैनिक बलों के जवानों तथा पुलिस कर्मियों को मैं तहे दिल से श्रद्धांजलि अर्पित करता हूं। साथ ही अंतर्राष्ट्रीय सीमा की सुरक्षा के लिए तैनात जवानों को हार्दिक शुभकामनाएं देता हूं। गणतंत्र दिवस माथे राजभवन मांय राज्यपाल कलराज मिश्र राष्ट्रीय ध्वज फहराया। कार्यक्रम मांय वरिष्ठ एहलकारां रे साथे राजभवन रा कर्मचारी मौजूद रिया। राज्य विधानसभा मांय झंडारोहण विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सीपी जोशी करिया। विधानसभा प्रांगण मांय राखीजिया समारोह मांय राजस्थान पुलिस रो बैंड देशभक्ति री धुन बजाई। इण मौके जनप्रतिनिधियां रे साथे विधानसभा रा एहलकार और कर्मचारी मौजूद रिया। राजस्थान हाईकोर्ट जयपुर पीठ मांय मुख्य न्यायाधीश इंद्रजीत महंती तिरंगो फहरायो। इण मौके न्यायाधीश, अधिवक्ता और हाईकोर्ट कर्मी मौजूद रिया। राजस्थान उच्च न्यायालय री मुख्य पीठ जोधपुर मांय वरिष्ठ न्यायाधीश संगीतराज लोढ़ा झंडारोहण करिया। इण मौके हाईकोर्ट रा न्यायाधीश, अधिवक्ता और न्यायिक कर्मचारी मौजूद रिया। प्रदेश कांग्रेस कानी सूं गणतंत्र दिवस समारोह उल्लासपूर्वक मनायो गयो। पार्टी रा प्रदेश अध्यक्ष गोविंद सिंह डोटासरा तिरंगो फहरायो और स्वतंत्रता सेनानियां ने याद करिया। कार्यक्रम मांय बड़ी संख्या मांय कांग्रेस कार्यकर्ता और पदाधिकारी मौजूद रिया। भारतीय जनता पार्टी मुख्यालय मांय पार्टी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीश पूनिया राष्ट्रीय ध्वज फहराया। इण मौके सांसद रामचरण बोहरा, पार्टी रा प्रदेश संगठन मंत्री चंद्रशेखर समेत ठाया नेता और भाजपा कार्यकर्ता मौजूद रिया। जिला भारतीय जनता पार्टी कानी सूं गणतंत्र दिवस रे मौके जयपुर री बड़ी चौपड़ माथे राष्ट्रीय ध्वज फहरायो गयो। पार्टी रा प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीश पूनिया प्रदेशवासियां ने गणतंत्र दिवस री शुभकामनावां दीनी। कांग्रेस पार्टी कानी सूं भी बड़ी चौपड़ माथे परंपरागत रूप सूं तिरंगो फहरायो गयो। मुख्यमंत्री अशोक गहलोत समेत पार्टी कार्यकर्तावां रे साथे बड़ी तादाद में आम जन मौजूद रिया। जैसे थे। ध्वज गीत शुरू करेंगे। विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला। समाचार हाल और भी है, लेकिन उणसूं पहले एक विराम। देखता रहो डीडी राजस्थान। विविध धर्मों, आस्थाओं और संस्कृतियों को एक साथ लेकर चलने वाले हमारे गणतंत्र पर हमें गर्व है। आइए, इस राष्ट्र पावन पर्व पर प्रदेश के हर वर्ग के स्वास्थ्य की मंगल कामना करें और कोरोना महामारी से बचाव के उपायों को अपनाते हुए आगे बढ़ें एवं प्रदेश की तरक्की में अपना हर संभव योगदान करने का संकल्प लें। समस्त प्रदेशवासियों को 72वें गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। समाचार मांय एकर फेरूं स्वागत है आप सब रो। मुख्यमंत्री निवास माथे मुख्यमंत्री अशोक गहलोत राष्ट्रीय ध्वज फहराया। इण मौके वरिष्ठ एहलकार मौजूद रिया। राष्ट्रीय सलूट, सलामी। जयपुर स्थित राजस्थान पुलिस मुख्यालय मांय भी गणतंत्र दिवस समारोह पूर्वक मनायो गयो। कार्यक्रम में पुलिस महानिदेशक एमएल लाठर राष्ट्रीय ध्वज फहराया और परेड री सलामी लीनी। इण दौरान खबर नवीसां सूं बातचीत करता थका डीजीपी प्रदेशवासियां ने गणतंत्र दिवस री शुभकामनावां दीनी। प्रदेश रा सगळा संभाग मुख्यालय माथे भी गणतंत्र दिवस समारोह पूर्वक मनायो गयो। जोधपुर संभाग में जिला स्तरीय कार्यक्रम उम्मेद स्टेडियम माथे राख्यो गयो। अठे प्रभारी मंत्री महेंद्र चौधरी ध्वजारोहण करिया। कार्यक्रम में पुलिस, एनसीसी और स्कूली टाबर मार्च पास्ट कीना। बीकानेर संभाग में मुख्य कार्यक्रम डॉक्टर करणी सिंह स्टेडियम में हुयो। सर्द हवावां और धूप री आंख मिचोली रे बीचे ऊर्जा मंत्री डॉक्टर बीडी कल्ला ध्वजारोहण करिया और मार्च पास्ट री सलामी लीनी। इण मौके जिला प्रशासन कानी सूं न्यारी न्यारी झांकियां निकाली गई। अजमेर में संभागीय आयुक्त वीणा प्रधान तिरंगो फहरायो और परेड रो निरीक्षण करियो। पटेल स्टेडियम में राखीजिया कार्यक्रम में कोरोना गाइडलाइन रे आधार माथे दर्शकां ने प्रवेश दियो गयो। इण बार सम्मान समारोह ने स्थगित करियो गयो। समारोह में राजस्थानी नृत्यां री प्रस्तुति आकर्षण रो केंद्र री। भरतपुर संभाग में मुख्य आयोजन पुलिस परेड ग्राउंड माथे हुयो, जठे मुख्य सचेतक और जिला प्रभारी डॉक्टर महेश जोशी राष्ट्रीय ध्वज फहरायो। कार्यक्रम में कई स्कूलां रा टाबर देशभक्ति गीतां री प्रस्तुति दीनी। कोटा मांय गणतंत्र दिवस रो मुख्य समारोह महाराव उम्मेद सिंह स्टेडियम मांय आयोजित हुयो। कार्यक्रम मांय स्वायत्त शासन मंत्री शांति धारीवाल राष्ट्रीय ध्वज फहराया और मार्च पास्ट री सलामी लीनी। इण मौके कोरोना जागरूकता माथे कार्यक्रम भी राख्यो गयो। उदयपुर मांय गणतंत्र दिवस रो मुख्य जलसो गांधी मैदान मांय राख्यो गयो। अठे जिला रा प्रभारी मंत्री प्रताप सिंह खाचरियावास राष्ट्रीय ध्वज फहराया और मिली-जुली परेड रो निरीक्षण करियो। इण मौके कोरोना जागरूकता माथे आधारित कार्यक्रम पेश करया गया। नमन हमारा। आज में घर घर जाती और कोरोना प्रोटोकॉल के संदर्भ में आवश्यक जानकारी आई है एवं स्वाइन फ्लू तो शून्य हो गया। अस्पताल भेजने की जरूरत है, अन्यथा कोरोना का प्रदेश रा सगळा जिला मुख्यालय माथे भी गणतंत्र दिवस हर्षोल्लास रे साथे मनायो गयो। बाड़मेर जिला मांय आदर्श स्टेडियम मांय जिला स्तरीय गणतंत्र दिवस समारोह मनायो गयो। कार्यक्रम मांय राजस्व उपनिवेशन मंत्री हरीश चौधरी तिरंगो फहरार परेड रो निरीक्षण करियो। परेड कमांडर एसआई श्री भंवराराम ने सलामी दी। टोंक जिला मांय भी गणतंत्र दिवस समारोह हर्षोल्लास रे साथे मनायो गयो। जिला मुख्यालय माथे खेल स्टेडियम मांय कोरोना गाइडलाइन रे तहत जिला स्तरीय समारोह आयोजित करियो गयो। चिकित्सा मंत्री डॉक्टर रघु शर्मा राष्ट्रीय ध्वज फहरायो। आप लोगों का बहुत स्नेह और प्यार मिला है। सब क्षेत्र के सभी इलाके। चूरू जिला मांय भी गणतंत्र दिवस हर्षोल्लास रे साथे मनायो गयो। जिला मुख्यालय माथे पुलिस लाइन मैदान मांय उच्च शिक्षा राज्य मंत्री भंवर सिंह भाटी तिरंगो फहरायो। पर वृद्धि की गई है। राज्य हनुमानगढ़ जिला मांय गणतंत्र दिवस समारोह धूमधाम सूं मनायो गयो। राजीव गांधी स्टेडियम मांय होया जिला स्तरीय कार्यक्रम मांय जिला कलेक्टर जाकिर हुसैन झंडारोहण कर मार्च पास्ट री सलामी लीनी। ये बना है और ये गुब्बारे जो हैं हमारे नेतृत्व कर रही हैं कुमारी चंपा रानी राज के। को मॉडल राज्य बनाया जाएगा। बूंदी मांय गणतंत्र दिवस रो मुख्य समारोह खेल संकुल स्टेडियम मांय होयो। कार्यक्रम मांय जिला कलेक्टर आशीष गुप्ता राष्ट्रीय ध्वज फहरायो और परेड री सलामी लीनी। माननीय राज्यपाल महोदय का। 72वों गणतंत्र दिवस रे मौके आज केंद्रीय सदन परिसर मांय झंडारोहण कार्यक्रम राख्यो गयो। पत्र सूचना कार्यालय री अपर महानिदेशक डॉक्टर प्रज्ञा पालीवाल गौड़ झंडारोहण करया। आप सबको 72वें गणतंत्र दिवस की शुभकामनाएं। यहाँ केंद्रीय सदन परिसर में सभी लोगों ने समारोह पूर्वक गणतंत्र दिवस मनाया और सबने प्रण लिया कि संविधान में जो हमारे अधिकार हैं व कर्तव्य हैं, उनका अनुपालन हम सब सुनिश्चित करेंगे। समाचार हाल और भी है, पण उण सूं पहले एक विराम। देखता रहो डीडी राजस्थान। विविध धर्मों, आस्थाओं और संस्कृतियों को एक साथ लेकर चलने वाले हमारे गणतंत्र पर हमें गर्व है। आइए, इस राष्ट्र पावन पर्व पर प्रदेश के हर वर्ग के स्वास्थ्य की मंगल कामना करें और कोरोना महामारी से बचाव के उपायों को अपनाते हुए आगे बढ़ें एवं प्रदेश की तरक्की में अपना हर संभव योगदान करने का संकल्प लें। समस्त प्रदेशवासियों को 72वें गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। समाचार में एकर फेरूं आपरो स्वागत। जयपुर रा इनकम टैक्स कार्यालय मांय भी 72वों गणतंत्र दिवस उल्लास रे साथे मनायो गयो। विभाग रा महानिदेशक सुमंत सिन्हा ध्वजारोहण करया। समारोह मांय विभागीय कर्मचारी परेड निकालर राष्ट्रीय ध्वज ने सलामी दीनी। जयपुर रा महालेखाकार कार्यालय मांय प्रधान महालेखाकार डीपी यादव राष्ट्रीय ध्वज फहराया। कार्यक्रम मांय बड़ी तादाद मांय विभागीय कर्मचारी मौजूद रिया। उत्तर पश्चिम रेलवे जयपुर कानी सूं गणपति नगर स्टेडियम मांय गणतंत्र दिवस समारोह रो आयोजन करियो गयो। जलसा मांय उत्तर पश्चिम रेलवे रा महाप्रबंधक आनंद प्रकाश ध्वजारोहण कर परेड री सलामी लीनी। कार्यक्रम मांय डीआरएम मंजूषा जैन समेत रेलवे रा अधिकारी और कर्मचारी मौजूद रिया। इण दौरान खास काम करबाळा रेल कर्मियां ने सम्मानित भी करियो गयो। राजस्थान विश्वविद्यालय मांय गणतंत्र दिवस समारोह रो आयोजन करियो गयो। कार्यक्रम मांय विश्वविद्यालय रा कुलपति प्रोफेसर राजीव जैन राष्ट्रीय ध्वज फहरार परेड री सलामी लीनी। इण दौरान आपरा संबोधन मांय प्रोफेसर जैन कह्या कि विश्वविद्यालय मांय विद्यार्थियां ने बेहतर शिक्षा प्रदान करबा खातर कई कदम उठाया गया है। दस्ता, जिसका नेतृत्व कर रहे हैं अंडर ऑफिसर विजय कुमावत। मंच की ओर गणतंत्र दिवस की मुख्य परेड नई दिल्ली। खाती जयपुर री नारी मरकर भी जी उठती। परेड का नई दिल्ली मांय किसानां रे नाम माथे खुली अराजकता देखबा ने मिल री है। दिल्ली पुलिस किसान संगठनां ने आज गणतंत्र दिवस परेड रे पाछे निर्धारित मार्ग माथे ट्रैक्टर रैली निकालबा री सशर्त अनुमति दी ही, पण किसान इणरो उल्लंघन किया। किसान कई जगह पुलिस बैरिकेड ने तोड़र निर्धारित मार्ग सूं अलग जाबा री कोशिश करी और पुलिस माथे पथराव कर हमलो भी करियो। वठे ही किसानां रे नाम माथे लाल किला माथे भी जमर उपद्रव मचायो गयो। हिंसा माथे काबू पाबा खातर पुलिस ने मजबूरन आंसू गैस रा गोला छोड़बा रे साथ ही लाठीचार्ज करणो पड़्यो। बाद में पुलिस लाल किला ने खाली करा लियो। अर आवो बातां करां आपणी अर आपणां री सुरक्षा री। कोविड-19 सूं बचाव री दिशा मांय डीडी न्यूज कानी सूं एक खास मुहिम चलाई जा री है, मास्क अप इंडिया। आओ जाणां कि किण तरह हाल मास्क ही वैक्सीन है और सबरी सुरक्षा खातर क्यों जरूरी है मास्क। वैश्विक महामारी कोविड-19, जिसका कहर संपूर्ण मानव जाति को अपनी आगोश में ले चुका है। टीका या दवाई उपलब्ध होने तक महामारी के खिलाफ मानवता की जंग जारी है। ऐसे में सबसे जरूरी है सावधानी और बचाव। फेस मास्क कोरोना से रोकथाम का सबसे प्रभावी उपाय साबित हुआ है। विश्व स्वास्थ्य संगठन और विशेषज्ञों की शोध का भी यही निष्कर्ष है कि मास्क से मुंह और नाक को अच्छी तरह ढककर कोरोना संक्रमण को कम किया जा सकता है। कोरोना संक्रमण से बचाव के लिए मास्क पहनने के साथ ही जरूरी है मास्क को सही तरीके से पहनना। बहुत से लोग मास्क से नाक और मुंह को सही तरीके से नहीं ढकते हैं, जिससे संक्रमण का खतरा बना रहता है। बिना मास्क या फेस कवर के घर से बाहर निकलने की अभी कल्पना करना भी सही नहीं है। और आखिर में आज रे खास खास समाचार माथे एक नजर फेरूं। राष्ट्र आज मना रियो है 72वों गणतंत्र दिवस। दिल्ली मांय राखीजिया मुख्य समारोह मांय राष्ट्रपति रामनाथ कोविंद राष्ट्रीय ध्वज फहरार परेड री लीनी सलामी। राजपथ माथे देश री सैन्य शक्ति और सांस्कृतिक विरासत रो हुयो शानदार प्रदर्शन। गणतंत्र दिवस माथे जयपुर मांय राज्य स्तरीय समारोह मांय राज्यपाल कलराज मिश्र फहरायो तिरंगो, मिलीजुली परेड री लीनी सलामी। सांस्कृतिक कार्यक्रमां रो हुयो आयोजन। गणतंत्र दिवस माथे राजभवन मांय राज्यपाल कलराज मिश्र, विधानसभा माथे अध्यक्ष डॉक्टर सीपी जोशी फहरायो तिरंगो। जयपुर जोधपुर मांय हाईकोर्ट परिसर मांय फहरायो गयो राष्ट्रीय ध्वज। गणतंत्र दिवस पर आज जयपुर मांय बड़ी चौपड़ माथे मुख्यमंत्री अशोक गहलोत और प्रदेश भाजपा अध्यक्ष डॉक्टर सतीश पूनिया फहरायो तिरंगो। अर गणतंत्र दिवस माथे संभाग और जिला मुख्यालय माथे फहरायो गयो राष्ट्रीय ध्वज। जलसा मांय कोरोना गाइडलाइन रो राख्यो गयो ध्यान। इणरे साथ ही आज रो यो समाचार बुलेटिन अठे ही पूरो हुयो। नमस्कार।